फर्स्ट आते मात्र काढी आता आधे मात्र सिंगल तुझे पाय धुईजा तुला गडे गडे पडतात गिंबल घाल्यांगे म्हणणे गिंबल मग ಹಂಗತ ಒಂದು ಕ್ಯಾಮರಾ ಪಟ್ಟಿ ಅಟ್ಟ ಸೊ ಸುಧಾರತ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ದಿಸ್ತ ಮಗೆ ಓಕೆ एक बरे पंचिंग म्युझिक दिला मी आता फक्त अशें करता नाल्यार खाली अशें करता मागीर तूं कॅमेरा हांगा हाडटा ना अशें गुंडयता हां ओके उंत्या म्हणते मागीर डायलॉग मारी जे आता उंत्या बत्ते बत्ते नाव अशें करता काला कर ಗೊತ್ತೆ अशें हात करताय एकच बटी अशें हात कर ओके तुझे जाता नाही मुतो अशें हात करताना कॅमेरा अशें हाडनाका ओके हाज्या उपरांत इंत्याक बिल्डअप दी अशें ग्लास काड क्लोजअपार अशें करता अशें ओके हां ते दिता ते एक्शनार येता फ्लोर येता फ्लो अण्णे बरं ಇಲ್ಲ ತನ್ನ ಅಣ್ಣೆ ಮುಣೋಗೆಲ್ಲ ತೆಗೆದು ಕಟ್ಟದು ಅಣ್ಣೆ ಕಟ್ಟಗರ ರೀಕ್ ಅಣ್ಣೆ ಪೊಳೆ ಹಾ ನೇ ಅಣ್ಣೆ ಕ್ಲೋಸ್ ಅಪ್ ಖಾಲಿ ಅಣ್ಣೆ ಅಣ್ಣೆ ಅಂತೆ ಅಣ್ಣೆ ಅಣ್ಣನ ಸ್ಟೈಲ್ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಈ ಕಾಲ್ ಪಣದ ಯಾರು ಅಣ್ಣ ಬಿಸಿ ಇತ್ತೆ ಮೂಲ ಅಣ್ಣನ ಸ್ಟೈಲ್ ಗೊತ್ತಲ್ಲ ಮುನ್ನ ಶೇಗರ್ತ ತೆಲ ಪಾಚಿಗೆ ಜಾವಂದಿ ಹಾ ಶೇಗರ್ತ ತದ ते फस्ट कर्नूरला बरी जाणार रे हां नांगी हां खाली पायास क्लोजअप जाणे मागीर काढया खाली तू तितल्यार ऍक्शन रावय काला म्हणा हांगा लायटिंग चेंज जाता देखून जस्ट स्लिप जाल्यार रावता हां म्हाका डायलॉग कर नेक्स्ट नेक्स्ट डायलॉग अन्ने कार दी नाही ते नेला फोडिया अहो केद नाही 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 अहो केदू होता म्हणा का अन्ने आ ते का अन्ने तुला हां पाय मार एदू म्हणते हम पुस्तक एदू म्हणते तो ಏನಂತ ತಳೆನಂತ पुस्तक पाय हां ಅಂಟದ ರೈಟ್ एक्सप्रेशन अंदಲ್ಲ एक्सप्रेशन ಅದು ಕೆಟ್ಟಲ್ಲ ನಾನು सांगतो ಅಂತೀನಿ ಅಣ್ಣನ ಪವರ್ಫುಲ್ ಅಣ್ಣನ ಪವರ್ಫುಲ್ अन्ने कार दी नाही ನೆಲ ಪೊಡಿಯ अन्ने कार दी ना दीनल दीनಲ್ಪ दी ನೈಟ್ दी ನೈಟ್ ನೆಲ ನೈಟ್ ಉಂಡಾಗ ದೀನಲ್ಪ दी ನೈಟ್ ಕ್ಲಬ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಬಕ್ಕ ಡೈಲಾಗ್ ಇಲ್ಲ ದೀನಲ್ಪ ಅಂತ अन्ने कार दीनಲ್ಪ ನೆಲ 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 ಪೊಡಿಯ ಪ್ರಿಯ ತುಲಂಬೆ अन्ने अन्ने कार दीनಲ್ಪ ನೆಡ ನೆಲ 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 ಪೊಡಿಯ ನೆಲ ಪೊಡಿಯ ಬಂದು ತುಲಂಬೆ अन्ने कार दीनಲ್ಪ ನೆಲ ಪೊಡಿಯ ಅದನ್ನ ಕಾಲ್ ಪೊಡಿಯ ಕಾಲ್ಡೆ ಪೊಡಿಯ ಅಂತ ದೋಲಾನು ಟಿಕೆಟ್ ಓಕೆನಾ ಒಣ್ಣ ಏನು ಫಿಲ್ಮ್ ಬರಲ್ಲ ಒಣ್ಣ ಪಾಸ್ ಆಗಿದೆ ಸುಮಾರು ಪಂಚಿಂಗ್ ಇದೆ ಈ ಮುಂದೆ ಕತ್ತೆ ಜಾವ ಹಂಗದನ್ನು ಅಲ್ಲ ಪಾಯ ಕಿಕ್ ದಿಂತಾರೆ ಪಾಸ್ ಬಿಟ್ಟು ನೋಡೋಣ ಸೇ ಬರೇ ತಾನೇ ಸ್ವಿಚ್ ಬೋರ್ಡ್ ನಾಡುತ್ತೆ ಮಾಡಲ್ಲ ಅದು ಕ್ಯಾಮರಾ ತಯಾನೆ ಹಂಗದನ್ನು ದರ್ಶಕ ಕಾಣ್ ನೀ ಅವನು ಕಾಣೋಣ ಶೇಂಗ್ ಬರ್ತಾ ಹಾಂ ತಾನೇ ಊಟ ಇದೆ ಆ कभी भी किसी का हुलिया देख के उसकी औकात का अंदाजा नहीं लगाने का, क्योंकि ऐसा आदमी बहुत खतरनाक होता है, हुलिया ही बदल डालता है।
ताव डायलॉग कॅन्सल ಇನ್ನು ಫ್ಯಾನು ವೆವೆಲ್ಸ್ ಕಂಪನಿದನ್ನ ಇನ್ನು ಮೊಬೈಲ್ಗೆ ಇತ್ತೆ ಇಮೇಲ್ ಮಾಡ್ದೆ ನಾಕ ಡೈಲಾಗ್ ಮತ್ತೊಂದು ಪುರ ಬಾಲ ಮಳೆ ಬಾಲ ಏರು ಡೈಲಾಗ್ ಇತ್ತು ಅತ ತೋಂಡ ಕೈलो रे ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಕೈ दूसरे ಕಡೆ ಯೂಸ್ करो ना ಬಾಲ ಅತ ಜಾಲ हा ते ऍड कर बरं आता आमच्या इथलं आमचे जोडला तेलते कभी भी किसी का हुलिया देख के उसकी औकात का अंदाजा नहीं लगाने का, क्योंकि ऐसा आदमी बहुत खतरनाक होता है। हुलिया ही बदल डालता है। ಲಾಂಗ್ ಶಾಟ್ ಅದು ಒಂದು ಇಂಚನದ ಇಲ್ಲೇ ಖಾಲಿ ಒಂಜಿ ಫಾಸ್ಟ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾತ್ರ ಆಗ್ತದೆ ಕಟ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ತಿ ಶಾರ್ಟ್ ಎಡ್ಡವಲ್ಲಿ ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಶಾರ್ಟ್ ಬಟ್ ಆತ ಫಸ್ಟ್ ಕೆಲ ವರ್ಷ ಪಾಸ್ ತಾಗಿ ನಾ ತುಮಿ ಅಂಗತ ಅಂದವನೇ ಅಂಗತ ಕೆಲ ಮಂಗ ಆಸ್ತಂದಿ ಮತ್ತು ಇಷ್ಟನ್ ರವ ಕೆಲ ಮಂಗೆ ಮುಖ tu ಇಷ್ಟನ್ ರವ ಈ ಸೈಡ್ ಉಂಟು ಕೆಲ ಮಾ ಫಾಲೋ ಓಯ್ ಸಚ್ಚ ಅಶಂಕರ್ ಆಮೇಲೆ ದವನ ಇಲ್ಲ ಅವೇನೇ ಗೊತ್ತುಂಟಾ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಕ್ ಕೊಡು ಬ್ಯಾಟ್ ಆಂಗಲ್ ಫುಲ್ ಫಿನಿಶ್ ಅಲ್ಲಿ ನಾ ಯಾ ಅಂತ ಬ್ಯಾಕಪ್ ಫೈಟ್ ಎಡ್ಡವೈತೆ ನಾನು ಕಿತ್ಲ ಹೊಡ್ಲ ಶಾರ್ಟ್ ಬೇಡ పత్లే ఉందిలా ಕಂಟಿನ್ಯೂ ಹೋಗಿದ್ದೆ ಅಬ್ರು ಬಿಡಿ ಕೆಂಪು ಕೆಂಪುದಾ ಉಂದೆ ಸೈಜ್ ಐತೆ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಓಕೆ ನೀ ತೂಕ ಉಡೈತಾ ಚಟ್ಟಿ ತೂ ಎಷ್ಟೇ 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 ಆಗ್ತದೆ ಪಾ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಸೈಜ್ 95 तू बराव ये पण दोरता ये 90 केला मन सांगायचे हां 90 म्हणता एक 90 आवजी मार रे आता ना छड्डी काढल्या तो कमेंट घेऊन जाय ना छड्डी काढल्या कशाला नीट असं फ्रेम दिसला नाही ಒಂದು ಕ್ಯಾಮೆರಾ ಹೋಗ್ತದೆ ಕೊಡಿ ಅವು ಬೇಗಲ್ಲ ಅದು ಕ್ಯಾಮೆರಾ ನಂಗಂತು ಲೋ ಅದೇ ಗೋಪುರ ಕಟ್ಟೆ ತಂದು ಕೊಟ್ಟೆ ಗೋಪುರ ಒಂದು ಕಡಿದೆ ವೈಡ್ ಅವ ಚಟ್ಟಿ ಕಣ್ಕೊಂಡು ಹೋಗಿರತ್ತಾ ಕೈಸೆ ಮಾಡ್ತಾ ಬಾಸ್ ಐಟನ್ ಬಾಸ್ ಬತ್ತನ್ ಬಾಸ್ ಮುಂಟಾವ ಬತ್ತನ್ ಮಿಂಟ ಧ್ವನಿ ಹೋಗ್ತಾ ಧ್ವನಿ ಚಟ್ಟಿ ಬಾಸ್ पाय त्यांचं ते करून जाय ना पाय त्यांचे पायाचे तर पायांचा नाही जे म्हणतात जाय ना कार मी तुम्हाला तुला म्हणताय तू कार वेट कर ते वाण अनेक कार वाण नका ते पाय केला बरी करा नाही वाण काढ वडोच्या येऊ ना वाण लोकांकडे नाही वड काढिया वाण वडोच्या आईला येतो डायलॉग गल सोडू मुर्दे नगर ते लॉंग जाता ते वाण थिंक असते ते मारता आणि खाडला आपल्याला ते मारताना लागलं की तर एक दिशेने किशन हा वय के दिशे ते तसे आ ते आणि विषय होते हंग हंग मध्ये कोण नाही हंग जात वर्ष आपण बरोबर हा बरोबर हा या या माझा मी इंडिया रात गेलो दिसतो आता माव येते जेवायला अंगार हा बसता ताका देन राव प्रेम आता काय तो अहो या बोपे वास म्हणता आवाज येतो ना
आता तुम्ही आत नाही हा. अवश्य नाही नाही तू ट्रेन टेक काढ ಈ ಟೇಕ್ ಮಾಗಿರ್ಗಡೆ ಹಿಂಗ ಸಂಚೆ नाही नाही ಎಲ್ಲರೂ ತೇವಂತಿ ಹಂಗೆ ಇರ್ತಾನೆ ಡೈರೆಕ್ಟ್ नाही तू जर संचೆ नाही हा वयचा नाटा आहे का वय वय सांगत राहतो दोघे येतात ना वय वय पुरा आता तू मी जरा इल्ल फ्रेम आवडला हा नटला फ्रेम इंदिन जातो सगळे असून नाही अहो तू आता सेकंड बसताय ना दादा तुमच्या दोघांच्या गाठा आजच्या खाली पाय मात असतं तू बसताय ना तो बसा ना नाही वय ओके रेडी की दट हा अतले उंच राहिलं पहिले सांगायचे आले आता लास्ट कशा होत्या आता तो जेव्हा गेलो आता सकाळ अंगाचा रंगी आलं तो फुल रागा दोघांनी देरता पाटल्या नाही तो कशा मध्ये धरण तासून नी ओळख धरून ना त्या ओळख तो पळ म्हणता नाही कॅमेरा अंगात कॅमेरा अंगात गेलो झाला नाही होय होय जाणे एकच पडीशन धरून द्या एकच पडीशन दादा ते तू पटल्या